एक दिन पगला, मैं रात के 12 बजे बारात से आवत रहेंव, अचानक ओ मेर। कोन मेर? ए मेर, समझे? अच्छा। सफेद साड़ी में कुछ देखे हंव। अच्छा, का देखेस पगला? मोला अइसे लागिस जइसे कोई भूत खड़े हे। अच्छा, फिर? कंफर्म करे बर ना मोर मोबाइल के टार्च ना ओकर चेहरा में मारे हंव। अच्छा, त फिर कुछ दिखिस? हाँ, वो शकल से ना परेतिन कस लागिस। अरे बाप रे, फिर? फिर का, तुमन तो जानथो मैं निडर आदमी, मैं ओकर पास गेंव। हाँ, मैं जानथों जी, ये सही में निडर आदमी हे। धन्यवाद। तहन बे? भाग गे। कोन? तेहा रे? नहीं, परेतिन ह बे। चल बे, फेंकू। परेतिन ह कोई तोला देख के भागही रे? अरे मैं फेंकत नइ हंव बे। हाँ बे, मैं जानथों, ये फेंके नहीं, ये सत्यवादी राजा हरिश्चंद्र कस हावे। धन्यवाद। लेकिन परेतिन ह तोला देख के काबर भागही बे? ते बइगा हरस का रे? हाँ भाई, मैं जानथों, ये बइगा हरे। चुप बे, लपेट झन, मैं बइगा वइगा नो हंव। ते हा बइगा नो हरंव किथस, त तोला परेतिन देख के काबर भागिस बे? अरे वो का हे ना, वो ह ना दूसरा के डउका सन मिले बर आए रहिस। परेतिन हा? हाओ। साले कुछ भी। परेतिन कोनो आदमी सन इश्क लड़ाही बे? मैं कोन परेतिन के बात करत हंव? मोला का पता? ते बता। हमर गांव में ना एक झन माई लोगन हे, ओकर नाम परेतिन हे, मैं ओकरे बारे में बात करत हंव। मैं केहेंव ना, ये झूठ नहीं बोले कहिके। एक बार झूठ बोलतिस ते चलतिस, लेकिन पका दिस ना, ज्यादा सिर दर्द हो। ठंडा लांव का भाई? जा ला। दे न त भाई पैसा। ये पकाउल मांग।